हनुमान ज्ञान गुणसागरपीषदि गुलोकमुजागर रामदूतातुलित तुलित अञ्जलिपुत्रभवन सुधनाम महावीरविक्रम भजरङ्गी तुमति निवार सुमति केसङ्गि कञ्चनवरन विराज ुण्डलकुञ्चितकेश अधवर्जर्ध्वजा विराजयिकादे मोज चरणभोषाज शङ्करसुवनाकेसरि नन्दनं तेजप्रतापमा जगवन्दनं विद्यावानगुनीयति चातुर् रामकाजकरिवे प्रभुचरित्र सुनिवेपो रसिया रामलखन सीतामनवशिया सु विविका व विकटरूप ध धरि लङ्क जला वा धरि समारे कामचन्द के काज सवार लाय सजीवन लखन जियाय श्री रघुवीर हर सुर लाय रघुपति भी बहुत बड़ाय सहा भरत सम प्रेम प्रिय भाय सहस्र वदन तुम यश गावै असह श्रीपति कंठ कार्तिक ब्रह्मा जी मुनीष नारद शारद सैपीश यम कुबेर जी गोपाल जगाते कवि गोविंद कह सके कहाते उपकार सुगे वै कि राम मिलाया रज पर दिन तुम मंत्र विभीषण मान

परसिद्ध जगत रुजियार साधु संत के तुम रघुवारे अनुश्रणिकंदन राम दुलारे अष्ट निधि के दाता असवर दिन माता रामरसायन रसायन तुम्हारे पासा सदा रहो रघुपति के दासा